अरे जुगला बताओ काहे ले मीटिंग बोलैनी है? हमरा वहाँ जाए के लिए पटना कहीं मरी इमरजेंसी काम है, बताओ की बात है? अजी की बतैयो मुखिया जी, फिर हमर बहनोइया आलखिन हमर बहिनी के ले जाए ले ससुरार, बार बार ले जा अखिन मारो पीटोखिन, बार बार बहिनी भाग आबो है। तो इस बार हम सब ससुराल के बौन भरवा ले, अगर मार पीट करथिन तो केस कर देवल जीते। ऐसन काहे करो अखिन पहुनमा भाई, तनी बोलाओ तो उनका से पूछिए काहे मारपीट करो अखिन। अजी मेहमान, अजी अहो मुखिया जी बोला रखुन। हाँ प्रणाम मुखिया जी। हाँ खुश रहो पहुना, खुश रहो। आई जी काहे ले हमारे गाँव वाला बेटिया का काहे तू मारपीट करो जी? ए मुखिया जी, केरो अपन परिवार के मारे पीटे के शौक लगल रहो है कि ई सब परिवार बा तो हमरे दोष दे अखिन। अब बताहो कि हम बिना मतलब के मारो ये इनखर बहिनी इतना खच्चर है, इतना खच्चर है कि बताइयो कितना खच्चर है। नहीं हमर माई के बुझो है, नहीं हमर बाप के बुझो है, नहीं हमर भौजाई के, नहीं हमर बहिन के। सुन लो पूरे घारा प्रशासन चल बेल सोचो है। अजी ए मुखिया जी, पंचायती नहीं करो इस बार, एकरा साथे हम नहीं जइबै त नहीं जइबै। देखो देखो मुखिया जी, एजे पर जब जुबान लड़ा रहा तो ओजा की कर होता है समझो। आगे बेटी आगे, ओजा पड़ी मर्दनवा के मीटिंग चलो है तो तू की करेंगे नहीं ओजा? ए जाओ जे फैसलवा होते उ मुखिया जी बताबे न करथिन त तू। अजी नहीं जी, एकरा एजय रहल दहो और तू भी आ जाओ, जे फैसला होते बीच सभा में हम कर देबै। आ बोले कहो अपन बेटिया के एकरा की दिक्कत है। आगे बेटी बोल न, बोली ने गे। देखो हमर बेटी कितना सीधा है, बोलियो नहीं पाओ है हैं? एकरा कैसे कुल खच्चर कहो है। एक दिन तीत भेलो तरकारी मुझौसा फेंक दिल को खारी। आगे कहिया फेंकलियो गे? रोजे रोजे। एक दिन तीत भेलो तरकारी मुझौसा फेंक दिल को खारी। बड़ी कहल के हमरा गारी बतिया। हलला देखो तो मुखिया जी, हमरा सुगा ऐसन बेटी के मारो हखिन गरियावो हखिन, कैसे रहते ससुरारिया में मुखिया जी? तो ही बताओ तो। अजी नहीं मुखिया जी, एकर बात में नहीं आहो, हकीकत की है जी हम बताबो ये सुनो। ए जी खाहू नहीं दिल को हमारा एको रोटिया, खोरनिया फेंक के मरल को हमारा तोहर बेटिया, खोरनिया फेंक के मरल को हमारा तोहर बेटिया, खोरनिया फेंक के। एको दिन नहीं बढ़िया से बनबो हो खाना, के करो नहीं सुनो हो करो हो माना माना। ए जी झूठ नहीं बोलो। अकेले करे पड़ो है काम तब काहे ने गरियो, पूरे घर के अकेले हम ही बना के ठूसइयो। हलला सुनो मुखिया जी, पूरे घर के खाना हमर बेटिए बनावो है। एतने नहीं गे मैया, सारा घर के कपड़ा हमरे पीछे पड़ो है और झाड़ू बहारू सब हमरे करे पड़ो है। हे चुप रहा, झूठ बोले की भी एगो सीमा होबो। ए मुखिया जी, रोज तो 10 बजे तक सुतले रहो है जी, रोज हमरा हमार भौजैया दे 7-8 बजे खाना बना के तो हमें खा के खेत खंदा जाई। हाँ तो जाओ न भौजैया के ए साथे जी रहिए। भोरे भोरे खाए के हमारा हक अदतिया, खोरनिया फेंक के मरल को हमारा तोहर बेटिया, खोरनिया फेंक के मरल को हमारा तोहर बेटिया, खोरनिया फेंक के। माई बाबू के देहो गंदा गंदा गारी, पीयूष अमित परया केले हो भारी। ए जी झूठ नहीं बोलो। सभे बूझ लेल के मैया गे हमरा नौकरानी, हम एकर सुनी आई कि एकर बाप के फूटानी। हे देख हमार बापा पर नहीं जो, देखो मुखिया जी, देखो एजे पर जी कैसे बोलो है, ओजा पर जी कैसे बोलो तो समझिए रहो। हाँ भाई, ई खच्चर तो लगिए रहले। ए जी ए कहूँ न ठीक हको एकर आदतिया, खोरनिया फेंक के मारल को हमारा तोहर बेटिया, खोरनिया फेंक के मारल को हमारा तोहर बेटिया, खोरनिया फेंक के। देख बाले, हम ये कहबो कि अगर बहनी के ससुराल बसावे खाओ तो मुंह चुप रह के कहीं अपना आराम से रहे लगी, नहीं तो भाई हम की कहियो पहुनमा के, पहुनमा के तो गलती नहीं हो। चल चल ने, अब की देखो आई गलती करमी तो चूरबे करबो।